जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे 2 जनवरी और देखो हमर घर कौन कौन आए हे। ए डहर देखो, कौन से स्कूल के लइका हरे या? ले। शासकीय माध्यमिक नवागांव माध्यमिक। ए देखो, अपन स्कूल के नाम ला घला कतेक स्लो मोशन में बोलत। अउ ए मन ह धर के आए हे, काय काय सामान देखव। हैं? काय काय हरे? ये। ए सूजी हरे, और का बोलथे, एदी सब साग सब्जी हा मिक्स कट गे हावे, मतलब साग सब्जी नो हरे, मिर्ची, प्याज, टमाटर, धनिया। अउ संगवारी हो, हमन हा, मतलब कि मोला बनाए ल कहाथे मन हा, का बनाए ल कहाथे? अप्पे। अप्पे बनाए ल कहाथे। त मैं सोचत रहेंव इंचे बनाहूँ, तब जात हूँ अभी एकरे यहाँ, है ना, बनाए बर, है नहीं या खुशबू? ये दे, ये हा हरे मोर जेठानी के लइका, बड़े वाली, अउ ये ओकर छोटे वाली। त एखर माँ हा गे हे काम में, त मैं जात हूँ एखर घर अप्पे बनाए बर। त चलो चलथन, अउ वहीं पहुँच के मिलथन अप्पे बनाते हुए। ठीक है संगवारी हो, बने रहना आप मन। त संगवारी हो, मैं सोचत रहा ओकरे घर जाके बनाहूँ, लेकिन मैं नहीं जात हूँ, काबर कि मोर कुछ कुछ अउ काम है ना, तेला करत करत मैं हर घरे में बनात हूँ। अउ अभी एला घोले भी नहीं हावो, मतलब सब में मिक्स करके, त वहू ला घोल लेथों मैं ह, ठीक है। फिर बनाएंगे अप्पे। अउ ह कुछ काम से गए है अभी अपन घर, कुछ लाए बर। अब एदे मन भर माड़े हे। वीडियो डाली ना, कहाँ लुगरा ढंग के बनिसेच नहीं है। तो देखो आप मन, मैं हा घोल डलेव बैटर ला, है ना। ओकर बाद अब गैस ला चालू करत हूँ, फिर बनाबो अप्पे। कढ़ाई उतार देथों। जगह ना बहुत खराब हो गई, जमाए नहीं बर्तन में। चम्मच ले करबे कि हाथ ले? चलो, तो गैस चालू हो गए और ओकर बाद तेल लगा लेथों, फिर डालहूँ जो घोल करे हूँ तेल ला। तो पूरा में तेल लगा लेथों, है ना, सांचा में। अप्पे के सांचा संगवारी हो, मोर पास नहीं है, एकरे मन कन हावे, है। तो पूरा लगा ले हूँ तेल, जितना खंड है ओमे, और ओकर बाद डालहूँ। देखो, एकदम मस्त बैटर बन के तैयार हो गए हावे। थोड़कुन गरम होन दिया। संगवारी हो, ए पास हा गरम होगे सांचा हा, त मैं डारत जात हूँ जे घोल बनाए हूँ तेन ला सबो खंड में। त ए सात खंड के हरे वाला अप्पे के सांचा हा, तो एमे डालहूँ, ओकर बाद फिर ढक दूहूँ और फिर एक नीचे साइड सेकाय टाइप हो जाही ना, फिर पलट देहूँ। तो चलो आप मन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। और संगवारी हो, आप मन कौन कौन से प्रकार वाला अप्पे बनाथो तेन ला कमेंट में बताना, काबर कि मैं हर ना अप्पे एको घाव बनाए नहीं हूँ, मोर पहला घाव हरे इहाँ, मतलब कि इहाँ इडलीच के सांचा में बना देथों, मतलब छोटे वाला में बनाए नहीं हूँ, तो कमेंट में जरूर बताना आप। तो संगवारी हो, डल गे, एक बार के डाल दे हावो, है ना, जितना भी घोल है ना, ओला डाल दे हूँ और देखथन फिर बने के बाद। अउ आप मन ना कैसन कैसन वाला बनाथो ना, तेन ला बताना कमेंट में, काबर कि मैं हर ना ज्यादा बनाए नहीं हूँ अप्पे ला, इडली विडली बनाथो, लेकिन अप्पे ज्यादा नहीं बनाए हूँ। तब बताहू आप मन। तो का होने वाला है तुम्हारे स्कूल में, तेला बताओ ना यार। तो संगवारी हो, एखर स्कूल में ना कुछ होने वाला है, है ना, एखर कारण बनवात हे हर। तो का होने वाला है, बता दे दीपाली। हमर स्कूल में आज बाल मेला होही, त हमन ओकर बर अप्पे बना के ले जात हन, फिर ओला स्कूल में बेचबो। हाँ, तो संगवारी हो, बाल मेला होत हे कहाथे, त ओमे ह पार्टिसिपेट करे होही, मतलब कुछ बना के ला के, है ना, स्कूल में ही करथे गा बेचे बर, मतलब कि रखही, त लइकच मन ह ले लेके खाथे। वैसने वाला बाल मेला लगे हे, तेखरे बर बनत हे एखर लिए अप्पे। हैं दीपाली? अब एखर नाम दीपाली हरे, बतावत नहीं है, तभो मैं बतात हूँ ना संगवारी हो। अउ चलो बने रहो आप मन कंटिन्यू। त संगवारी हो, मैं हर अप्पे के जो डाले हूँ ना घोल ला, तेल ला ना, मतलब कि ओमे थोड़ा थोड़ा तेल डालत हूँ, काबर कि पलटा के देखूँ ना कि नीचे डहन ह हो हे कि नहीं हावे। तो तेल ला अच्छा से डाले रहबे तभी तो मस्त चुक चुक से पलटही। त मैं हर सब में डालत हूँ वो तेल, ओकर बाद फिर ओला पलटा के दूसरा साइड ला सेकहूँ। और दीपाली ह खड़ेच रिहिस हाबे, अब बोलत हे, "चल ना चाची, हमार घर में बनाबे, मतलब कि मैं कुछ कुछ अउ काम हे, तेन मन ला करहूँ," अइसे करके। त मैं बोले, "रुक, दो चार ठो ल बनान दे, अउ इहाँ के मोर जो कुछ काम हे ना, तेला करन दे, ओकर बाद फिर तुँहर घर जाके बनाबोन," अइसे करके। तो देखो, मैं पलटावत हाबो और फिर चलेंगे दीपालीच के घर भी बनाए बर, इहाँ के बनाए के बाद। तो संगवारी हो, देखव, एकना मैं हर पलटात हों एक एक करके चाकू के मदद से, मतलब कि अप्पे ला। और एक साइड ह तो सेका गे हे, और दूसरा साइड ह मस्त तेल डाले रहे ना, तो एकदम सुंदर से पलटत हावे। और वहू डहन ला सेक ले हूँ, तो फिर अइसने अइसने करके, मतलब कि ओकर जतना सारा घोल हे ना, तेला बनाहूँ, मतलब बेचेच के पुरतीन बिचारी के बन जाए ना, अउ चले ओहा 2-4 घंटा तक ओकर बिक्री अउ के सिलसिला ह ओतेक अकन बनाए ल पड़हीच, तेकर कारण मैं हर चल बना देथों अइसे करके। तो मैं थोड़ा बर्तन वर्तन भी साफ करते हुए, मतलब कि डालथों, ओकर बाद फिर करत हावों वहू ला। तो मोर घर के पूरा काम कंप्लीट हो जाही ना, तब फिर मैं हर दीपाली घर जहूँ, काबर कि वहू ला कुछ कुछ अउ पकड़ना हावे ना, बेचे बर जात हे तो बहुत कुछ सामान पकड़ के जाए ल पड़ही। तो पकड़े बर जाही, त चल चाची आधा ल उंचे बनाबे करके, तब फिर ओकर घर में जाके मैं हर बनाहूँ। अउ वहू अपन घर के जो भी काम हे, तहू ला निपटा लिही, मतलब कि जो जो सामान ओला पकड़ना हे स्कूल के लिए, ते सब ला पकड़ही ओहर। तो चलो, आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो। अउ पलटा देव, ढक्कन लगा देव मैं हर। तो दिखात हूँ आप मन ला कैसे दिखत हे तेन ला। तो देखो संगवारी हो, एक घाव पलटा दे हों एला, अउ कुछ इस प्रकार से दिखत हावे अप्पे ह, है ना? करीब से देख लो आप मन, अउ एकदम यमी टेस्टी बनने वाला है, है रिया? पूरा बेचा जाए एखर, जतना भी धर के जाए तेन ला। अब अतेक अकन के एक कटोरा में बनात हे ना मन ह, दीपाली के पूरा सामान के बिक्री हो जाए संगवारी हो। अउ आज ना अलकरहा देरी हो गे मोला नहाए धोए में घलक, नहीं तो अतना टाइम तक मैं नहा धो के फ्री हो जात हूँ, लेकिन आज मैं फ्री नहीं हुए हूँ। अउ जस्ट नहा हूँ, अउ ए हा अइसे बना दे चाची अइसे करके, मैं कहा चल बना देत हूँ। अभी नाश्ता पानी मोर कुछ भी नहीं होए संगवारी हो, पहले एकर अप्पे ल बनन दे। देखो, एक बार निकल चुके हे अप्पे हर। देखो, इस प्रकार से दिखत हे हमर अप्पे, है नी? सूजी के। और दूसरा ये वाला, जो कि ये दे जस्ट अभी निकालने वाली हावो संगवारी हो, त वहू ला निकाल लेथों। और अतेक अकन घोल अभी बाकी हे, जेन ला भी हमन ला और बनाना हावे। एकदम छत्तीसगढ़िया स्टाइल में बनत हे एहर देसी अप्पे। संगवारी हो, देखो कितना सुंदर दिखत हे अप्पे ह। और दो बार निकाल चुके हूँ और तीसरा अभी और डाले हावों। ये देखो, तहन ए ह जही अपन व्यापार करे बर, अप्पे के व्यापार करने वाली है। लइका मन ला अउ का करबे एकर साथ में, कुछ लगा के खाए बर? मैं? हाँ, चटनी और टमाटर सॉस। अरे, चटनी और टमाटर सॉस ला रखी, तभी तो टेस्टी लागही ना। लेकिन गरम गरम है ना संगवारी हो, गरम गरम में खाबे तब एकदम ज्यादा टेस्टी लागतिस। लेकिन अब का करबे, लइका मन के बना के ले जाही तभी तो वहाँ कहाँ तुरंत तुरंत बना डालही मन ह, पहली से इंतजाम करके, व्यवस्था करके वहाँ पूरा जाही। अउ जोन भी एकर खरीदार मन ह आही, मतलब एकरे स्कूल के ही, दूसरा नहीं रहा है, दूसरा भी आ सकथे का? अच्छा, दूसरा भी आ सकथे कहाथे, मतलब आथे भाई, अब बाल मेला हरे तो कोई भी आ सकथे। अउ लइकाच मन ही जाही अउ ले लेके खाही, है नी दीपाली? हाँ। ए हा दूसरा मन के लेके खाही, दूसरा मन काय काय बनाए तेला, तब एकर संगी संगवारी मन एखर ला लेके खाही। अइसने तो होथे, लेकिन बहुत मजा आथे, है ना? हमू मन पढ़न त अइसने होवय। त ए लइका बताइस त याद आगे अपन पुराना बात ह। बहुत मजा आथे स्कूली लाइफ अउ स्कूली टाइम ह। त संगवारी हो, मैं हमर घर रांधत रहे हूँ, ते आगे एखर घर, काबर कि ना एला अउ कुछ कुछ अपन घर में सामान ला समेट के लेगना है, है निया? हाँ। बिक्री करे ल जात हे, त बहुत कुछ सामान ला अउ धरे ल लागथे का, कि इहीच ला धर ली अउ थोड़ी बेच ली हाथ में धर के। त मैं कहे, "चल ठीक है, तुम्हरे घर जाके बनाथों।" अउ तब तक ये अपन जो जो कुछ काम भी है ना, तो ला घला करही अपन घर में। देखो, एखर घर के किचन। ये दे, देखो, कस्टमर मन ला मैं बुला डारे हूँ, यहाँ दे। ये पहला कस्टमर है, आगे। हाँ। है नो? हाँ, हाँ। पैसा देत जाही, हाँ। दीपाली झोंकही, हाँ। दुकान वाली। अब वो बात नहीं, हाँ। मैं ना एकर बिक्री लिही का ले करवा के जात हूँ, हाँ, स्कूल में बाद में। हाँ। ठीक है? हाँ। त इहिन चुनचुनात हस या? हाँ, इहिन चुनचुनावत हावन हमन। आय। ठीक है संगवारी हो। हाँ। नानी पल्ली बेचहूँ, हाँ। बेचहूँ ना, पैसा दिखाए ला। नानी का पल्ली बेच। नानी मतलब कि ना, नानी नहीं बेचूँ भैया, ये खाए के सामान ला बेचहूँ। एमे हेवी वाला तो एला चौथा बार, मतलब चार बार बन चुके हैं यार, अप्पे हा। अरे देख, एक झन कस्टमर आ गे खरीदे बर दीपाली। एमन लड़ाई होत खा दी कहिके, मत खावे यार, बेचारी बेचे ल जाथे त उमन एकदम बहुत बड़े के हाँ। काम करे बर है, मोर घर ले अपन घर बुलाए है। अब डहर देखो कतना का सॉस दिखानी है, सॉस ला दिखानी है। ये देखो सॉस ला, एकदम गरम गरम संगवारी हो, एकदम टेस्टी टेस्टी अप्पे और टमाटर चटनी सॉस। चटनी नहीं पीसे या? ते चटनी नहीं पीसो कहा थे, सिर्फ ना टमाटर सॉस और टेस्टी टेस्टी देने वाली है दीपाली है, बेचने वाली है मतलब, है नहीं? तो कतेक बेचबे ते लाख दिखाबे। कैसे? वो देख ना, आवाज ही नहीं निकला थी। हाँ। चम्मच। वो दीपाली के पूरा बेचे के मटेरियल हा, है ना, इतना सारा बन के हो गए है रेडी। और एकर खुशी के ठिकाना नहीं है। वहाँ देखो। और ये हा जो एक्स्ट्रा रहिस ना, सूजी बचे रहिस हे, तेला इसने हमन हा एक एक ठो टेस्ट करे बर, मतलब कि बनात हवन। काबर कि ये दर्शक मन ला टेस्ट कराए ल पड़ही ना, तब तो बताही कि टेस्टी है, है नहीं दीपाली? हाँ। तो फिर चलो, मैं अपन घर में जाके मिलता हूँ आप मन से। तो दीपाली घर ले आए के बाद देखो, मैं हर आ गई छत में, काबर कि एकदम ठंडी लागत है मोला, अउ हवा भी चलत है ना यहाँ, तो ठंडी लागत है करके मैं साल ला ओढ़ ले हावों। जो बनाए ल गे रहो ना अप्पे, तो ओला बना के आ गए हूँ और ओहा ले जाके अभी अपन स्कूल में बाल जो मेला है ना ओकर, वहाँ ओहर बेचही और पैसा कमाही ओहर। तो संगवारी हो, चलो ये वाला ब्लॉग ले यहीं पे एंड करथों। मिलहूँ नया वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में अतेक दूर तक आथो, वीडियो अच्छा लागथे तो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो, शेयर कर दे करो, और नया संगी संगवारी मन ह सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दिए करो। तब मिलबो नया वाला ब्लॉग के साथ।